ताए भैया देखी हम ललिता जी आज बहुत सुंदर एगो तुलसी महारानी के भजन लेके आयल बनी। आशा ना उम्मीद करतनी कि रोज के भजन पसंद पड़ी तो चैनल के सब्सक्राइब कर, वीडियो के लाइक करब, शेयर करब, कमेंट कर मत भूलब। कमेंट में जरूर लिखे डालब जय हो तुलसी मैया। आ देखी बहुत दुख के बात बा, ये भजन से समझम। जेकरा नैहर में माई न जानी ओकरा के कोई न जानी, जेकर माई नहीं खे ओकर नैहर नहीं खे, ससुराल में जेकर पति नहीं खे ओकरा खातिर सारा संसार दुनिया बेकार बा, ओकरा कुछो नहीं खे। देखी ए भजन से समझम। चारही कोना के अंगनवा तो बिचावा में तुलसी लगवनी हो राम। दुखियारा के कोई ना साथ देला, भारला के ही सब कोई साथ देला। रौरा लागे सब चीज बा तो सब कोई साथ देही, काहे कि रौरा में बा। और रौरा लागे कुछ नहीं खे, केहू सहारा नहीं खे तो कोई साथ दे वाला नहीं खे, ओकरा खातिर भगवान साथ दे वाला बन श्री हरि जी। तो देखी अरे चारही कोना के आंगनवा तो बिचावा में तुलसी लगवनी हो राम। चारही कोना के अंगनवा तो बिचावा में तुलसी लगवनी हो राम। तुलसी में जलवो ना पटवनी तो पियवा मोरा जोगिया भइल नहीं राम। तुलसी के जलवो ना पटवनी तो पियवा मोरा जोगिया भइल नहीं राम। चारही कोना के आंगनवा तो बिचावा में तुलसी लगवनी हो राम। चारही कोना के आंगनवा तो बिचावा में तुलसी लगवनी राम। तुलसी में जलवो ना पटवनी के पियवा मोरा जोगिया भइल नहीं राम। तुलसी में जलवो ना पटवनी के पियवा मोरा जोगिया भइल नहीं राम। सभावा बैठल मोरा ससुर जी, ससुर समुझावे लगलन हो राम। सभावा बैठल मोरा ससुर जी, ससुर समुझावे लगलन हो राम। नैहर में हव माई बाबू तो तोहर दिनवा कटिए जइहे हो राम। नैहर में हव माई बाबू तो तोर दिनवा काटिए देहे हो राम। देखी ससुर से तब का कहतड़ी, ससुर से कहतड़ी बेचारी, अरे भारला के हवे मैया बाबू बिगाड़ला कोई नइखे हो राम। भारला बाड़े मैया बाबू बिगाड़ला कोई नइखे हो राम। धइले हवे हरि के चरणवा तो हमरो दिनवा काटिए देहे हो राम। धइले बो हरि के चरणवा तो मोर दिनवा काटी देहे हो
तुलसी में जलवो ना पटवनी त पियवा मोरा जोगिया भइलन राम। तुलसी में जलवो ना पटवनी के पियवा मोरा जोगिया भइलन राम। तुलसी में जलवो ना पटवनी के पियवा मोरा जोगिया भइलन राम। सभावा बैठल मोरा भसुर जी भसुर समुझावे लगलन हो राम। सभावा बैठल मोरा